વડોદરા ફાયર એન્ડ ઇમરજન્સી સર્વિસના ચીફ ફાયર ઓફિસર તરીકે મહારાષ્ટ્રના મનોજ પાટિલે વિધિવત ચાર્જ સંભાળ્યો વડોદરાના નવા ચીફ ફાયર ઓફિસર બન્યા છે મનોજકુમાર પાટીલ અને જેમણે વિધિવત ચાર્જ સંભાળ્યો છે જેઓ પહેલા મહારાષ્ટ્ર ગવર્મેન્ટના પાવર પ્લાન્ટમાં ફાયર ઓફિસર તરીકે ફરજ બજાવતા હતા જેઓ હવે વડોદરા ફાયર એન્ડ ઇમરજન્સી સર્વિસના ચીફ ફાયર ઓફિસર તરીકે ફરજ બજાવશે તેમણે ચાત સંભાળી લીધો છે જ્યારે તેમણે વડોદરા વિશે પૂછવામાં આવ્યું ત્યારે તેમણે કહ્યું કે વડોદરા એક ખૂબ જ સુંદર શહેર છે અને અમે ફાયર ઓફિસરની આખી જે ટીમ છે તે બધા જ ભેગા થઈને આગના બનાવો જે બની રહ્યા હોય તેના પર વહેલામાં વહેલી તકે કઈ રીતે કાબૂ મેળવી શકાય તે દિશામાં વધુ તેજીથી કામ करवा मवश है वडोदरा शहर तो काफ़ी खूबसूरत शहर है और कल मैंने ज्वाइनिंग किया हुआ है आज हुआ, फारे, फारे से मैं चार्ज संभाल रहा हूँ फायर सेफ्टी फायर एंड एमरजेंसी सर्विस का वाला पहले कहाँ थे और कैसा वर्किंग था कितना डिफर होगा पहले का वर्किंग और ये सर इसके पहले मैं महाराष्ट्र गवर्नमेंट के पावर प्लांट्स में थे एज ए फायर ऑफिसर था फिर वहाँ से फिर मैं बैंक ऑफ इंडिया में मैनेजर फायर सेफ्टी था और अभी जस्ट कल मैंने यहाँ पर ज्वाइन किया हुआ है तो फायर सर्विसेज़ का एक्सपीरियंस मेरा काफ़ी अच्छा है मैंने काफ़ी अच्छी अच्छी फायर को टैकल किया हुआ है चीफ फायर ऑफिसर बताओ चीफ फायर ऑफिसर का जॉब डिस्क्रिप्शन रहता है चीफ फायर ऑफिसर का जॉब मतलब बतौर चीफ फायर ऑफिसर जॉब डिस्क्रिप्शन जो है कि हमारे जितने भी जो कर्मचारी है उनको मतलब उनका प्रोत्साहन बढ़ाना सिटी में जितने भी आग की घटनाएँ हैं जो मतलब उसको कितना हम कम कम से कम कर सके उसको हमें देखना है जान मान की हानि जो है उसको कम से कम से कम हमें करना है और में कैसे रहेगा? सर मैंने आज ही चार्ज वो दिखाया है तो थोड़ा सा स्टडी करके फिर मैं आगे की जो भी रणनीति हो वो हम लोग सुनिश्चित करेंगे